श्रेया international film production Ranchi के बैनर तले बनी फिल्म दहलीज 6 मई को झारखंड, उड़ीसा और छत्तीसगढ़ के सिनेमा घरों में रिलीज होगी। यह झारखंड के युवाओं द्वारा बनाई गई नागपुरी फिल्म है। इसके निर्देशक NPK Purushottam Kumar है, जिनकी एक शॉर्ट फिल्म बांधा खेत को दुनिया भर के फिल्म फेस्टिवलों में खूब सराहा गया। दहलीज फिल्म की शूटिंग झारखंड के अलग अलग जगहों में की गई है। इस फिल्म में आप झारखंड की खूबसूरती को बड़े पर्दे पर देख सकेंगे। झारखंड में यह पहली बार है जब किसी नागपुरी फिल्म को इतने बड़े पैमाने पर रिलीज किया जा रहा है। इस फिल्म में मुख्य किरदार के रूप में आयुषी भद्रा, रोशन शर्मा, शंकर पाठक, आरुणी झा, शीतल किस्पोट्टा और प्रिया मुर्मू हैं। इस फिल्म में एक लड़की की कहानी दिखाई गई है जो मां के मौत के बाद सदमे में आ जाती है। अपने परिवार द्वारा उसे कैद कर घर में रखा जाता है। अपने हक और आज़ादी के लिए वह किस तरह दहलीज लांघती है, वह आप इस फिल्म में देख सकेंगे। दहलीज फिल्म के सॉन्ग, म्यूजिक और फिल्म की क्वालिटी किसी बॉलीवुड फिल्म से कम नहीं है। यह नागपुरी फिल्म जगत के लिए रिवॉल्यूशन है। इस फिल्म को सभी सिनेमाघर जाकर जरूर देखें। आइए देखते हैं फिल्म का ट्रेलर। देखबे तो नयन सुकावत है। रोज मोके घूर घूर के काले देखिसला, बोल काले देखिसला मोके घूर घूर के। ई तो के देख के नयन सुख लेवेला। मुर्गा नी पाले मछली नी पाले, मुर्गा नी पाले मछली नी पाले, अरे घोंगी जे बापे तो के बनाबो रे। बहुत होलक, आज तो घरे रहबे। चल बाबा नी, मोके स्कूल जाए का है, मोके पढ़े का है और ई मोर चॉइस है के बाबा। मोके नखे रहे को कैद खाना कर भीतरे। सुना थे इसमें का कहतो, मोके स्कूल जाए का है, मोके स्कूल जाए का है, मोके पढ़े का है बाबा। पवन, अरे पगला जाए इसका तो है। हम पगला जाए हो, पता है क्या चलते, तोर चलते। दूर रह मोर से। जानिसला तोर से काले क्यों प्यार नहीं करे ना? काले के तो एकला आहिस, एकला। और सुन, जिंदगी भर तो एकले रहबे, बुझले? जिंदगी भर एकले रहबे तो, जिंदगी भर एकले रहबे तो। तोय मोर मां के मारिस, तो चुड़ैल है कि चुड़ैल? बाबा रानी, तो ये डहर के काले घूर घूर के देखी से। जा, अब सब देख लिया। अच्छा, तोय मोर मदद काले करथिस? काले की मोहिनी चाहो ना कि तुम एकले रहा।